कार्टून्स। गांव में खुशहाली रहे, सबके जिंदगी मजा से कटत रहे। लंबू और टिंगू भी कुछ न कुछ ऊट-पटांग हरकत करके जिंदगी के मजा लेत रहले। लेकिन एक रात अचानक कुछ ऐसन भइल कि सब लोग के चैन छिन गइल, नींद हराम हो गइल। जामवंत गांव के सीमा से होके घर आवत रहे। रात के 12 बजत रहे और जंगल से अजीब अजीब आवाज आवत रहे। ये अजीब से आवाज कैसन बा? आज तक तो कबो सुनले नहीं खे। एक बहुत बड़ आवाज आइल, शायद पेड़ के नीचे गिरे के या फिर कोनो वजनदार चीज के टूटे के। जामवंत आवाज के तरफ बढ़ल। काका के हो भाई? हिम्मत बा तो सामने आवो। एक तेज हवा के झोंका आइल और जामवंत के तरफ घोड़ा पे सवार होके केहू आवत रहे। काला कपड़ा, हाथ में नंगा तलवार और बड़ बड़ बाल। जामवंत के डर के मारे पसीना छूट गइल और उ तेजी से अपन घर के तरफ भागल और उ पलट के देखलस तक ना। सुबह पंचायत में सब लोग आयल रहले। जामवंत के त डर के मारे तबीयत खराब रहे। उ तो कंबल लेके बैठल रहे। अब लाजमी बा कि लंबू टिंगू भी वहाँ मौजूद रहले। हमने गांव के आदमी जामुवन कल राती के सीमा के यहाँ यानी दक्षिण से जब आवत रहनी तो ऊ भूत के देखले। ऐसन ऊ कहत रहले। ए विषय पे चर्चा और हल निकाले खातिर हम आइल बानी। गांव के सबसे होशियार आदमी होखे के नाते गांव वालन के सामने टिंगू अपन बात कहलस। टिंगू पूछलस, केहू और आदमी अगर ऐसा हलचल उ तरफ देखले बा तो बतावो। तुरंत गोपाल अपन जगह से उठ के कहे लागल, देखा भैया, हमके तो पहले से ही जंगल के दक्षिण दिशा भूत पिचाच के घर लागत रहे, लेकिन हमार तो क्यों सुनबे न कोइलस। हम गोपाल के बात से सहमत बानी। वो जंगल गांव वालन के लिए सुरक्षित नहीं खे। सबके नजर में डर नजर आवत रहे। जामवंत की बीवी जानकी अचानक उठ खड़ा भइल और कहे लागल, अरे अब सोची करे के काबा। आवे जाए के रास्ता जंगल से होके गुजरेला। अब अगर उ भूत के आतंक बढ़ेला त काम खातिर गांव से बाहर गइल ही बंद हो जाये। जानकी के बात में सच रहे। लोग सोच में पड़ गए कि आयल जाइल कैसे करी है, उपाय का निकली है। लेकिन टिंगू अलग ही सोचत रहे। देखा, हमके पहले उस जगह के जांच करे के चाहिए। शायद ही केहू और के शैतानी हो सकेले। ई जामवंत खुद अपना आँख से वो भूत के देखले बाड़न। अब जामवंत जैसन हट्टा कट्टा आदमी डर सकेला तो निश्चिंते वो जगह पे भूतन के वास बा। टिंगू जी, का आपके केहू के जान जाए के बाद भी यकीन ना होई? गांव वालन जानकी के बात से प्रभावित हो गईले और मुखिया जी आपन फैसला सुनेले। देखी भाई लोग, गांव के भलाई के खातिर हम ऐसा तय कर रहल बानी कि 3 दिन बाद हम चंगेजी बाबा के बुलाई और एकर कोनो तरकीब निकाली। तब तक के खातिर पंचायत खारिज कर जाता। हमार बात तो सुनी मुखिया जी। लोगन टिंगू की एक बात भी ना सुन ले। सब लोग चल गए। दिन भर टिंगू बस जामवंत के बात पर अटकल रहे। ओकर चेहरा पर बहुत सा सवाल नजर आवत रहे। तल लंबू कहलस, का सोचत बाड़ा तू? बार बार एक बात हमार दिमाग में आ रहल बा। इतने दिन से कोनो भूत ऊत ना रहे, अचानक कहाँ से आ गई? कुछ त गड़बड़ बा। तब हम लोगन के का करे के चाहिए? चला, हमने जंगल में वो दक्षिण भाग की ओर चलल जाओ। देखा जाओ, कुछ ना कुछ तो जरूर मिली। लेकिन वहाँ पे तो भूत। अब ई तो भूत बा ना। अरे भैया लंबू, अगर राती में केहू भूत तरह के देख ली तो खुदे डर जाई। और वैसे भी बैजा भूत ऊत कुछ नहीं खे। लंबू टिंगू दोनों लालटेन और लाठी लेके जंगल के तरफ निकल पड़ले। रात चढ़त जात रहे। पूरा गांव भूत के डर से कब सो गई पता न चलल। दूर कहीं अंधेरा में छुपल जंगल नजर आवत रहे। चलत चलत दोनों जंगल के बाहर आ पहुँचले और लंबू फिर से टिंगू से कहलस, टिंगू, फिर से एक मेरी सोच ला। हम लोग वो भूत के राज में जाता नहीं। अगर वो भूत अचानक से सामने आ जाए तो हम लोग का करल जाई? चुप करा, ज्यादा गड़बड़ मत करा। बस अपन आँख और कान खुला रखिया और हमारे पीछे पीछे चलिया। लंबू के जंगल के देख के डर जाए त लाजमी था, काहे कि जंगल के माहौल पहले से ही डरावना लागत रहे।
बहुत ज्यादा घना अंधेरा रहे। लालटेन के वजह से लंबू और टिंगू एक दूसर के देख पावत रहले, वरना कुछ भी देख पाइल मुमकिन ना रहे। जंगल बिल्कुल जामवंत जैसन कहले रहे वैसने नजर आवत रहे, मगर चलत चलत आधा घंटा हो गइल, फिर भी कोनो भूत नजर ना आयल। भैया लंबू, ई भूत कहाँ भाग गइल? छुट्टी पे चल गइल का? एहिजा डर के कारण हमार हालत खराब होता और तोहके मजाक सुझता। हम जाता नहीं, हमके नहीं रुके बा एहिजा। लंबू जैसे ही जाए लागल ओकर पैर फिसलल और ऊ अंधेरा में कहीं गिर गइल। टिंगू ओकरा ढूंढे आइल तो ओकर थोड़ा ही आगे कुछ लोग काला कपड़ा में बैठल रहले। उनकर सामने संदूक में एक खजाना पड़ल रहे और उनकर हंसी मजाक चलत रहे। दादा, गांव में हर तरफ डर के माहौल बा। सब लोगन के यकीन हो गइल बा कि ऐजा भूत प्रेत रहेले। बहुत बढ़िया। ई माहौल के बनाए रखो ताकि ई बेवकूफ गांव वालन के, ताकि हम लोगन के खजाना के बारे में ई लोगन के पता न चले। इस सब बात टिंगू छुप के सुनत रहे। टिंगू लंबू के आवाज लगैलस। लंबू, हे, एने आवा। होने देखा। टिंगू और लंबू दोनों उनकर बात सुने लगले। आज के लूट लागता कि कम से कम 10 लाख के त भइल होखी, है ना दादा? अरे 10 ना 50 लाख के बा। बस एकरा संभाल के रखा। केहू गाँव वालन के एहिजा आवे मत दिहा। अगर कोई आइल त ओकर खेल खत्म। सब लुटेरा हंसे लगले, लेकिन लंबू के आवाज से वो सावधान हो जाएले। के हो वहाँ? शंकर जाके देखो, अगर केहू गाँव वाला भइल तो ओके जिंदा मत छोड़िया। अरे भैया, कौनो जानवर होखी, जा दो ओकरा। तू जाके देखो तो। शंकर हाथ में कुल्हाड़ी लेके लंबू टिंगू के तरफ आवे लागल। टिंगू अब का कर जाए? अरे तू डरत काहे बड़ा लंबू? ये सब लुटेरा बाड़े, कोनो भूत उत ना। और करे के काबा मतलब जौन लंबू और टिंगू हर दुश्मन के साथ करेले, ऊ पिटाई। लंबू और टिंगू दोनों उकरा ऊपर हमला बोल देवेले। हमला से अनजान लुटेरा सब बौखला जाएले। लंबू अपन ताकत के इस्तेमाल करके एक एक लुटेरा के खूब मरलस और वहाँ पड़ल रस्सी से सबके बांध देलस। तू लोग हमने भोला भाला गांव वालन के बेवकूफ बनावत रहला और भूत के अफवाह फैलावत रहला ना। अब जब पुलिस के डंडा पड़ी ना, तब पता चल जाई लोगन के। पुलिस आके सब लुटेरा सबके गिरफ्तार कैले और खजाना अपन कब्जा में कर ले। दूसर दिन गांव में सबके पता चल गइल कि जंगल में लंबू और टिंगू लुटेरा सबके पकड़वैले बाड़े। तब मुखिया जी लंबू और टिंगू दोनों के धन्यवाद कैले। लंबू जी और टिंगू जी, तू लोग मिलके ही साबित कर देला कि जंगल में कोनो भूत वूत ना रहे। ई सब त लुटेरा लोग के कर धल रहे। हमके तू लोगन पे गर्व है। जामवंत, जानकी और सभी गांव वालन लंबू और टिंगू के शुक्रिया अदा कैले और तभी एक छोटा सा लड़का अशोक हाथ में न्यूज़पेपर लेके दौड़त आइल। टिंगू भैया, आपके और लंबू भैया के पेपर में नाम आइल बा, पढ़िए एकरा। टिंगू पढ़े लागेला। एमे लिखल बा, लंबू और टिंगू के सरकार अभिनंदन करेले। उ दोनों बहुत बड़ लुटेरा के और खजाना के पकड़ोले बाड़े। यही से सरकार खजाना के कुछ हिस्सा उनकरा इनाम के तौर पे घोषित करेली। सब लोग लंबू और टिंगू खातिर ताली बजावे लागेले और भूत के झूठ मूठ के अफवाह इहे खत्म हो जाला।